जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से मोर एक नया ब्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। तो संगवारी हो, अभी अभी पहुंचे हे भाभी के भैया। तो संगवारी हो, भाभी देख सकते हो कितना ज्यादा खुश आवे, बहुत ज्यादा खुश आवे संगवारी हो, देख सकते हो। ये दे मस्त ओकर बर नाश्ता पानी अउ करहा जोरा संगवारी हो। आज देखो, ये दे गुलाब जामुन हे, अउ ये दे का बोलथे, अलग से झिल्ली में जोरना रहिस हे ना, जोरबे का? कुछ नहीं, नहीं, रहन दे, चल, रहन दे। ए देखो संगवारी हो, दिखा। ए दे। नहीं दिखत अच्छा से। ये दे पूरा गुलाब जामुन हे, मिक्सचर हे। तो चलो संगवारी हो, बाहर जाथन, अउ मैं ह पूरा जकड़ी सही दिखत हूँ। रेंगत हे, इधर टिंग टिंग रेंगत हे। जब देखे, देखे। महा, आहा दे महा। का तोड़ के रेंगत हस? का करबे? का करबे? सगा बर। ये कौन सा खाओ? पपीता। पाक गे का? दोनों बड़ लड़ाई करत हे। पपीता बा। ए तरफ ले। चल। ये खाए वाला इसी करके ब्लॉग बनात हे, बढ़िया समय मांगे, रुक जा, खाना वाना खा के जाबे, इसी करके। सन्नी चलेगा, छोड़ ना, चुप्पे खा ले, चुप्पे आ जाबे। नहीं भाई, मिशन, मिशन। अब ते शुरू से खात नहीं ना, तो तुरंत कही करे। लेकिन अब हमर घर के हमर लइका मन खुदे कथे, बनाथस अउ नहीं खास त का मतलब कि हमला गए झगड़ा करथे। खा, कतनो खास, थोड़ा खास ते कम खास, लेकिन खा। लेकिन हमार तो चम्मच, हमार घर तो अलग से चम्मच, साग के, भात के अलग अलग हवे। अपन हिसाब से खाथन, हम दे लेथन। कहियो ना थाली अलग रथे, तब ले हमार हाथ ला मांजथन, थाली ला मांजथन, तब खाथन। संगवारी हो, मोर वीडियो पसंद आही त लाइक करो, सब्सक्राइब करो और भर भर के कमेंट करो, है ना। तो संगवारी हो, मोर वीडियो देख के आप मन ह इग्नोर कर देथो, तो ऐसा बिल्कुल मत किया करो, है ना। तो बहुत मेहनत लगथे संगवारी हो वीडियो बनाए बर और एडिटिंग करे बर। तो फिर मिलथे नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।